देख सकत ह कहाँ भीतरी भीतरी ये मन बइर बिनत हे, ये दे, ये दे, ये दे। बइर बिनत हन गाइस। अउ ओती संगवारी हो देख सकत ह एक झिन अउ ओती भीतरी हे। मैं बइर खात हूँ गाइस कह दे। मैं बइर खाया। दोस्तों, मैं बइर खात हूँ कह दे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो रोशनी का करत हे संगवारी हो, सुबह सुबह देखथन जी, हमेशा की तरह ये देख सकत ह, हमेशा की तरह ये जगह खाना पका डारे हे शायद। यहाँ पर सब्जी चुरत हे ना रोशनी, का सब्जी रोशनी? आलू मुनगा काड़ी। आलू अउ मुनगा के काड़ी के सब्जी हे। यहाँ पर देख सकत ह, ये दे धनिया पत्ती, तो धनिया पत्ती सब्जी में देथे संगवारी हो। ये देखो संगवारी हो, टोट टोट के अहू पक गे सब्जी। हाँ। तो चलो संगवारी हो, खाना पीना खाथन संगवारी हो। तो संगवारी हो, कल के डॉक्टर दे रहिस इलेक्ट्रॉल, जो मोर बीपी डाउन हो गिस ना, तेला खाली पेट में पिए के हे। तो चलो फटाक से घोटथों, अउ एला पीथों। तो संगवारी हो, देख सकत इलेक्ट्रॉल, ते एला चीरथन हमन, ये चिरा गे, ये चिरा गे, अउ एमे डालथन संगवारी हो, ये देख सकत ह, डला गे, ये दे। चम्मच में घोरो ना जी। आए देखो संगवारी चम्मच, तो एला मैं अच्छा से घोलथों मैं ह। अउ एला संगवारी हो, मैं ढोक देत हूँ। अच्छा बच्चा की तरह। हाँ। खत्म। तो संगवारी, फाइनली अभी 9 बज चुके हैं संगवारी हो। अब मैं खात हूँ खाना, अब थोड़ा बढ़िया लगिस हे मोला। ठीक है, तो चलो खाथों मैं। अउ रोशनी भी देख सकत ह, खाना खात हे ये भी। इद्दे बोइर बिने के रिस, बोइर ये दे। एक तकाड़ी बिन के लानिस हे बोइर, अउ खाना खाए भिड़ गे हे, देख सकत ह। आलू, चना, दार का जो कुछ बन पड़े। गलत। ता? आलू चना नो हे, आलू मुनगा काड़ी अउ भाजी। अउ भाजी। हाँ, मैं सरमेठा बोल देथों जी। ठीक है, अउ ये दे बोइर। तो संगवारी हो, खाना खाए के बाद अब मैं थोड़ा रोड आ गे हूँ, अउ यहाँ पर बोइर हे देख सकत हे दे। ठीक है, अउ रोशनी मन देख सकत हे दे, बोइर बिनत हे भीतरी ह। ये दे, दे, दे। देख सकत ह कहाँ भीतरी भीतरी ये मन बोइर बिनत हे दे। ये दे, दे। बोइर बिनत हन गाइस। अउ ओती संगवारी हो देख सकत ह एक झिन अउ ओती भीतरी हे। अच्छा, बता दे, बता दे। हाँ, हाँ। अउ यहाँ पर देख सकत ह काफी बोइर गिरे हे जगह। अउ ये दे पेड़ कुछ इस प्रकार से। देखो संगवारी हो, कैसे भीतरी भीतरी में बोइर बिनत हे मन। ये दे छीन काटा के भीतरी में, ये वाह दे देख सकत ह भाभी वही दे बिनत हे ददा। एक बाल्टी हो गे मन के बोइर हा। हमार मोर। हमें पहली लाए हैं ना, बिने बा। हम मोर बोइर, हमार बोइर। बिना जी, हाँ। हाँ? हमू मन ज्यादा पाबो बिना। ये सीतो चे डकलू मन के सब बोइर ला बिनबो हमन। हाँ, सब लोग मन ले लिस ना। त वही चले ले लिस ने मन, वही दे कतका कन बिन डारिस, हमन खाबो, हमन बिनबो। है ना? हाँ। तू हर बिन, हाँ? तू हर उठा। देखो गाइस, हमर टकलू मंडू, चना के दार, चल मुंडू, मोर बुता करे। एती हेलो गाइस कर दे तो। Hello guys. Hello guys, मैं बोइर बिनत हँव कह दे। वो हमर बोइर बिनत हे। तो गाइस, हमर टकला बोइर बिनत हे। मैं बोइर खात हँव गाइस कह दे। मैं बोइर खाया। दोस्तों, मैं बोइर खात हँव कह दे। हेलो गाइस, मैं बोइर खात हँव कह दे। आहो, बोइर ला खात हे ना। त संगवारी हो, हमन चाचा भतीजा मस्त मस्ती करत हन ए जगह। बोइर बिनइया मन तो देख सकत ह, बोइर बिनत हे वो दे, अउ हमन बस तपत हन ए जगह, ना रे? तपत हन ना? बोइर ला खा खा के जिबरात हन ना तोर चाची ला। त संगवारी हो, देख सकत ह संगवारी हो, कतका कन बोइर संगवारी हो, ये दे। भाभी बिन डारिस पूरा एक तसला कथे का बाल्टी कथे, है ना? बाल्टी, बाल्टी। बाल्टी है, तो टोकला हमर बोइर हे ना बेटे? मोर हे ना? मैं खाहूँ बोइर ले। हमर छोटे टकली बिनत हे रोशनी हो, ओकर देखथन एक बाल्टी होइस कि नहीं होइस। सब झिन गर्मी नहीं त सब झिन जुर मिल के बोइर साग खाबो। हाँ, खा, हमर घर आहा, सब झिन ला खवाबो बोइर साग। मोतीलाल घर जाबो, कटोरी कटोरी सब्जी रांध के। हमर घर जतका मेहमान आहा ना, भाभी पर ट्रांसफर कर दहा, हाँ। ये मन का आहा अउ खाहा, है ना? हाँ, देखो संगवारी, रोशनी कैसे बिनत हे, तेला बैठ बैठ के ओदे कहाँ कहाँ के बोइर पा जात, ओकर बाँचे डब्बा भरे वो देख सकत हो, बाँचे थोकन, तनिक एकरो कंप्लीट हो जाही। कहाँ बिला, खोलखा, छीन, देखत ह, छीन, कांटा, कुटी में खुसर जात हे ना रोशनी? हाँ, करत हे। ओतकी कन ओ दिन बिनिस बोइर ल, तभो ले ओकर मन नहीं आत हे, आजो आगे बिने बर। त संगवारी हो, अब मैं घर जात हँव। और रोशनी, मैं घर जात रहेंव, त हमर टकला का कहत हे, "चाची, तोला छोड़ के चाचा जात हे," कहत हे। ओई दे, भोगलो चिरई। तो बिन के ही कि मोला घाम लागत हे, मैं जाहाँ घर। मैं घर आ गेंव संगवारी हो। हाँ, घाम बहुत ज्यादा लगत रहिस संगवारी हो। संगवारी हो, अभी के 1 बज के 11 मिनट हो चुके संगवारी हो। और नहा धो के मैं रेडी हो चुके हँव, खाना भी खा डारे हँव। और मोर खाना खाए के बाद देख सकत हा, और देख सकत हे दे हमर छोटे भतीजा आ गे हमर खाए बर, खाना खाए बर। हमर जतका भात साग ला खात संगवारी हो, ये देख सकत हे दे आँखी बटेर बटेर के, ये दे एकर साग, एकर भात। और ये दे हमर बड़े टकली प्यार से रोशनी, मोर रोशनी, मोर चहती रोशनी। देख सकत हा मोर रोशनी, अउ खाना ला खात संगवारी हो। टकली कहाथे ओई। नी कहा रे, मोर रोशनी, मोर रोशनी है तेरे, मोर रोशनी है, है ना? त दोनों जी खात हे संगवारी हो, देख सकत हे दे बैठ के। तो चलो, मन ला खान देथन। तो संगवारी हो, अभी के 8 बजे संगवारी हो, अब खाए पिए के समय हो गे संगवारी हो। और 12 बजे बस ओतका टाइम खाए पिए के, अउ ब्लॉग नहीं बना रहे हँव, काबर बिहने से ज्यादा ब्लॉग बना डारे रथों ना, तो अउ ज्यादा बनाए के मन नहीं लागे, काबर के 10-15 मिनट के हो जाथे जी, त मजा नहीं आए ज्यादा। जे दिन सुबह नहीं बना रहे हँव ना, दिन शाम शाम के बनाए के चालू करथों, त ठीक रहथे। त ये देखो, अभी रोशनी मोर खाना निकालत हे, देख सकत हा, ये दे शाम के खाना। 12 बजे खाए च नहीं रहेन त काला बताही। नहीं खाए रहे? नहीं खाए रहे। तो एमन देख के भी यही से ब्लॉग में देखे हे, 12 बजे खाइस हे, ओकर बाद डायरेक्ट ये जगह आए हे मन, बेचारा मन। तो 12 बजे नहीं खाए, नहीं बताया। नहीं खाए, नहीं बताया। ये जगह देखा तो भुंजिया आलू के। तो चलो फटाक से खाथन संगवारी हो, खाए के तो समय से संझा है। संगवारी हो, अपन देख सकत हा यहाँ पर पालक के भाजी और चटनी और आलू और कलेरा। मस्त मिठाथे खात ना रोशनी, कतक मिठाथे? आलू और कलेरा भक्कम मिठाथे। भक्कम मिठाथे। एकदम मस्त लागत हे। ओतकी तर मिठाथे तोला? हाँ, पालक भाजी अच्छा नहीं लागत हे। बस आलू और कलेरा मिठाथे। ओकरा में चटनी पीसे हे मिर्चा के। मिर्चा के। मैं खात हूँ। देखो कैसे लड़े लड़े खा देथे। तब मैं भी खात हूँ फटाक से। संगवारी हो, पेट भर के संगवारी हो, मस्त लगिस जी आज के सब्जी भात, खा के दिल खुश हो गए। और रोशनी देख सकत हे, चाट चाट के खा देथे, परइल तक नहीं बचाथे, अतके मिठाथे ना रोशनी। आज के लाइफ देख लो हमर जिंदगी के। तो नया नया व्यूअर आत होहू मोर चैनल में, अगर देखत हो मोर वीडियो ला लास्ट तक, अगर आइज गे होहू देखत देखत, त चैनल ला सब्सक्राइब करके जरूर जाहू, मत भूलहू, सब्सक्राइब करहू और वीडियो ला एक लाइक कर दूहू, घंटा ला दबा दूहू, बेल आइकन ला दबा दूहू, सब कर दूहू, सपोर्ट करहू थोकन। मैं भी गांव के एक छोटे से ब्लॉगर हूँ, सपोर्ट दिखाहू भाई, आगे बढ़ना चाहत हूँ मैं आप मन के आशीर्वाद से, कृपा से। तो ठीक है, अच्छा लगिस होही लाइक सब्सक्राइब कर दूहू, हमेशा कहथों मैं। तब तक के लिए बाय बाय, टाटा, सी you.